उसने अपना अलग से शहर बसा लिया। इस बात की खबर उसके चाचा उसको लग जाती है, तो उसका चाचा अकबर के पास जाकर चुगली करता है। वह जम्मल को चिट्ठी लिखवाता है कि भाई, कह दे 1 लाख रुपए का कर दे दे, चाहे फिर लड़ाई कर ले। तो जम्मल वो चिट्ठी शिशवदनी को दिखाती है। तो शिशवदनी बोली, पिया जी, तेरा तो कोई सा भी ब्योंत कोन्या, ना तो लाख रुपए का कर दिया, ना लड़ाई करी जा। तो वो शिशवदनी जम्मल को बोलती है कि अपनी बुआ के घर चलो चित्तौड़गढ़। तो जम्मल और उसकी पत्नी में क्या वार्तालाप होता है, किस प्रकार बता दिया। न्यू बोली, बेईमान, आदमी धोरै मन्नै खटका जिंदगी भर लागै। बेईमान आदमी धोरै, हाँ, मन्नै खटका जिंदगी भर लागै। अर कित चालै? बोली, चालै नै चित्तौड़ सजनी, अर थारी हाण डर लागै। बेईमान आदमी धोरै खटका जिंदगी भर लागै। चालै नै चित्तौड़ सजनी, अर थारी हाण डर लागै। बेईमान आदमी धोरै खटका जिंदगी भर लागै। बोली, खतरे तै तली होकै नै, खतरे तै तली होकै नै, मैं मारूं छेड़ बोलूंगी। तू सो जाइए सजन पलंग पे, मैं लेके पंखा झूलूंगी। ओढ़ पे पता नहीं वो चलेंगे। कोई सी होगी तो मैं पिया जी, तुम छत्री हो, राजपूत जात के हो, और माणस मरण का काम हो जाएगा। वो अपने बड़े बुजुर्ग कह्या करै, राड़ तै तो बाड़ अच्छी होवै। तो दूसरी कली में किस प्रकार से क्या कहने लग जाती है, क्या बता दिया? बोली, तम छतरी रजपूत जात के, तम छतरी रजपूत जात के, छतरपण की कद हो सै। हठ के हठीले, खून में गर्मी, ये सब बातां की हद हो सै। ये बदमान बदनामी, पति करणिया बद हो सै। सारी उम्र करे दाबुंदी, राग रमाए सज हो सै। सारी उम्र करे दाबुंदी, राग रमाए सज हो सै। मेरी चौकर देखे पर कटरी हो, चौकर देखे पर कटरी। दुनिया के फर फर लागे, चलन तोड़ सजना, सारी हाड़ डर लागे। तेरी बात आदमी तोड़े, ये आप लोगों के बीच में हमारे गुरु राकेश कबरिया जी स्टेज पर आ चुके हैं। एक बार गुरु जी का तालियों के साथ स्वागत किया जाए। ओहो! क्या बात है! देखे सब दुनिया में रोला पड़ रहा, सब दुनिया में रोला पड़ रहा। चौपटी सखियां का देख लिए, अरे कोई घड़ी में यो ढेर लग जा तीरां का। सारा कुणबा कट कट मर जा, जो बण फकीरां का। मरदां के पवाड़ा हो जाए, साथ रे मजीरां का। मरदां के पवाड़ा हो जाए, साथ रे मजीरां का। वीर मर्द का प्रेम बण्या रे, वीर मर्द का प्रेम बण्या रे। कितने कट्ठा घर लागे, तोड़ सकते रे, सारी हाण डर लागे। तेरी मान आदमी तोड़े, हालत की भर लागे, तोड़ सकते रे, सारी हाण डर लागे। तोड़ सकते रे, सारी हाण डर लागे। ओहो! ये उरलिया सुरत तक है। तो दूसरी बात में वो शिशवदनी जम्मल को समझाने लग जाती है, लोगों। बोली, मैंने तेरे चाचा के बारे में बहुत कुछ सुना रखा है। वो तो उड़ै मुगलां के दरबार में बैठा रहे, उड़ै चुगली करे जा है। तू मेरी बात मान ले, ना तो बहुत मोटा नुकसान खा जाएगा। और किस प्रकार से क्या कहने लग जाती है, लगो क्या बता दिया। बोली, तेरा चाचा तै देख लिया रे, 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 तेरा चाचा तै देख लिया, पर पहला से करनिया है अकबर की गैल्यां रे कहने, वो देखी करनिया से। धक्के धक्काए। ना एकतारी है, ना वा आशु रोहतक है। ये स्टेज पर शर्त मार ले। आशु रोहतक है। जगन बसई जी 5100 रुपये पैसा देते हैं मंदिर को। ये परली एकतारी है। स्वागत परली एकतारी है। जगन बसई जी। परली आशु रोहतक है। कोमल चौधरी हो रही है, इसका बोल मेरा बोल। और 500 रुपए पार्टी का मान सम्मान व हौसला अफजाई करते हैं, तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और ये सुभाष फौजी जी बसई से 500 रुपए से पार्टी का हौसला अफजाई और मान सम्मान करते हैं। सुभाष फौजी जी का तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और किस प्रकार से क्या कहने लग जाते हैं जसवंत जी, क्या बता दिया? ये मेरे अंकल सुरेंद्र जी बच्चे को 100 रुपए से आशीर्वाद देते हैं, पार्टी का मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और अभी कार्यक्रम को हमारे गुरुजी राकेश कलोइया जी आगे बढ़ाएंगे। तो एक बार तालियों से जोरदार स्वागत करें। Hello, hello, hello. करते हो वास। श्री रणबीर सिंह सतगुरु मिले तो मैं रहूं चरण का दास। सबसे पहले जितने भी नौजवान, बुजुर्ग और ये मेरी माता बहनें आई हुई हैं, सभी को हमारी तरफ से, इस पार्टी की तरफ से हाथ जोड़कर नमस्कार है। आज ये कार्यक्रम आपके बीच में इस कमेटी ने, गांव कड़ोधा की कमेटी ने एक भंडारे का आयोजन किया मंदिर के निर्माण के लिए। आप लोगों से प्रार्थना है, कुछ न कुछ दान आपके बीच में सबसे पहले जयकारा लगाएंगे, बोलो शंकर भगवान की जय। देखिए, ये जितने भी मेरे भाई न्यूं कुर्सी घाल के बैठे हुए, आड़ै ही आ जाओ तुम भी। ये आपसे प्रार्थना, आड़ै आ जाओ, हमने मरे दिखते रहेंगे। आड़ै आ जाओ भाई, आ जाओ, आड़ै ही आ जाओ मेरे यार, हम तेल बगावां, आड़ै ही आ जाओ। यूं दूर दूर बैठने में मजा नहीं आता। आड़ै आ जाओ, बथेरी जना है। साथ साथ में भंडारा और साथ साथ में मनोरंजन आप लोगों के लिए किया गया है। कार्यक्रम शाम तक चलेगा। आप लोगों से प्रार्थना है, शांति का काम। बरसी में जो हरियाणा में फर्स्ट नंबर पे है, वो आप भी सब मनोरंजन करेंगे शाम तक। बैठ जाओ, बैठ जाओ, आप भी आ जाओ। चालू कर रखी है रिकॉर्डिंग। बड़ा ही आ रही, आ जाए, बालक भी बैठ जाएंगे। चेक कर लिया था। बैठ जा। फ्रेम पर कौन सी? भाई, कई ढाल का काम हो है। चार रागनियां होंगी। यो म्हारा हरियाणा है, इसमें गाना बजाना भी चलता रहे और मनोरंजन भी होता रहे। वो एक शराबी शहर में चला गया। अब जाए पाछे उसने करड़ी भूख लागी, पीसे थे नहीं, न्यू सोची खाना तो खाना जरूरी है। उन्ने सोची वो होटल देख ले। आजकल ये थाने भी इतने कसूते बना रखे हैं, कई ढाल के बल्ब लागे, बहुत सुथरे सुथरे, नशा होए रहा था। उन्ने सोची यो होटल होगा और उसके मैं जा बड़या। आज भीतर शीशा भीतर SHO साहब बैठे और उसने के आवाज लगावे नशे में, "ओए छोटू, ओए छोटू, दो मिस्सी रोटी और मटर पनीर की सब्जी लिया।" थानेदार ने देखा, अच्छा बा भाई आज दे। फिर ना उठा, न्यू सोची आपे चल्या जागा, फेर कह दी, "ओए छोटू, तेरे को सुनाई नहीं देता? दो मिस्सी रोटी मटर पनीर लिया।" थानेदार उड़े तै उठा, पैड़ी ले रहा, और आन को